सिंगिंग बाय अरुण उजाला रियांस रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल। डीजे ओम शंकर परसा भिंडा निहार की छछारा हमरा नथिया के निहार की छछारा हमरा नथिया के रहल सुहागर त भेले खूब प्यार रे मुंह के देखाई हमरा दिल के भतार गे कौन छौड़ा मजा लेल को तोड़ा पटिया के कौन छौड़ा मजा लेल को तोड़ा पटिया के निहार की छछारा हमरा नथिया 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 के एना आंख फाड़ के गेला त कैसे रियांस रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल। डीजे ओम शंकर हमरा नथिया के परसा भिंडा हमरा नथिया के हम नथिया छ गोल लाख में अनमन सब छोड़ा हमर कमरै छ जब जाई छी बाजार छोड़ा करे परचार हमरा देखिए के बात पुजारै छ गे पहले मजा ले तो रही संगे सटिया के पहले मजा ले तो रही संगे सटिया के निहार की छछारा हमरा नथिया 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 के हमरा लाज होय एना नै न ताक रियांस रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल। डीजे ओम शंकर हमरा नथिया के परसा भिंडा हमरा नथिया के हमरा नथिया के नाग करे छ जगमग छोरा गजबे छै डिजाइन रे कहै अरुण उजाला तोरा परत के पाला हमरा मारै छै उलाइन रे गे राइटर धनिक तोरले रह तोड़ा खटिया के राइटर धनिक तोरले रह तोड़ा खटिया के निहार की छछारा हमरा नथिया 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 के कौन छौड़ा मजा लेल को तोड़ा पटिया के कौन छौड़ा मजा लेल को तोड़ा पटिया के निहार की छछारा हमरा नथिया